नाज़रीन, अवामी न्यूज़ में खबरें सिलसिलो जारी है। इन वक्त तव्हां खे कपरो मां ख़बर ॾींदा आहियूं त वफाक़ी सरकार नए साल जे पहिरें महीने में अवाम मथां पेट्रोल पंप किराए ॿियो तोहफ़ो ॾिनो आहे। पेट्रोल ₹3.20, डीज़ल ₹2.95 महांगो कयो वियो। लाइट डीज़ल ₹4.42 ऐं गासेड़ जी फी लीटर जी क़ीमत में ₹3 वाध जो नोटिफिकेशन जारी कयो वियो आहे। इन हवाले सां वधीक ॿुधाए रहियो आहे कपरो मां अवामी न्यूज़ रिपोर्टर फज़ल हुसैनी पंहिंजी इन रिपोर्ट में। गरीब माण्हुनि सां छा इमरान ख़ान जी हुकूमत आई तंहिंखां पोइ जेको ज़ुल्म हले पियो, असां खीर विकिणण वारा जेको 50 रुपए तेल भराए रसंदासीं घर, हाणे 100 रुपए में कोन रसूं। का बि हुकूमत तरफ़ां सब्सिडी कोन्हे। ये तेल महांगो थिए थो त हर शइ जेको सो महांगी थिए थी ऐं इन में जेको ग़रीब तबिको आहे उहो इन शइ खे अफोर्ड करे। हुकूमत खे खपे त इहे शइ सस्ती करे, जंहिंसां ग़रीब माण्हू लाइ, अमीर लाइ त कुझु कोन्हे पर ग़रीब माण्हू लाइ घटि में घटि का सहूलियत तेल सां ही थी सके थी। यहाँ पर जो है पेट्रोल की है ना बहुत सारी जो कमी भी महसूस हो रही है और रेट पे रेट बढ़ता हुआ जा रहा है। कम होने की कोई सूरत हाल भी नहीं है। हमें पहले से हम मुसीबतों को फेस कर रहे हैं, ऊपर से ज़्यादा अभी और भी रेट बढ़ाया जा रहा है। तो मेहरबानी करके इस पेट्रोल का रेट तो वैसे थोड़ा सा कम कर दें आप, तो मेहरबानी होगी। और दूसरी चीज़ों का भी बराए मेहरबानी रेट कम कर दिया जाए ताकि गरीब लोग अच्छे तरीके से अपने सर्वाइव कर सकें। तो ये न्यू पाकिस्तान कहिड़ो आहे, ये तहरीक इंसाफ़ छा आहे, असांजो ज़ुल्म आहे। इमरान ख़ान जे घरां वञे कोन, असीं 40 रुपए में घर रसूं था, हींअर असीं 70 रुपए भरायूं तॾहिं ओट मोड़ वञी घर रसूं था। किपरे खां तूं 11 किलोमीटर, इहा असांजो ज़ुल्म आहे सरासर। असां 50 रुपए में जेको असीं घरां वापसि अची वेंदा आहियूं, हाणे मुंहिंजे ख़्याल में त 100 रुपए में मुश्किल थी वेंदो वापसि अचणु। ऐं तमामु जेको आहे नाइंसाफ़ी ना हली गवर्नमेंट जी आहे। सो असांखे बराए महिरबानी पेट्रोल त सस्तो कयो वञे, बक़ाया शयूं त पंहिंजी जॻह ते आहिनि, बहरहाल पेट्रोल जेका अहम शइ आहे उहा त असांखे सस्ती ॾिनी वञे। रोड रस्ता त उअं ई ज़बून थिया पिया आहिनि असां ॿारड़ी जा, बहरहाल असां सां इहो बि नाइंसाफ़ी कई बि वञे। अपील थी कजे त पेट्रोल रेट जो है वापस वठे। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।